गौरीशाष्टकम्। भज गौरीशं भज गौरीशं गौरीशं भज मन्दमते जलभवदुस्तरजलधिसुतर्णं ध्येयं चित्ते शिवहरचरणम् अन्योपायं नहि नहि सत्यं गेयं शङ्कर शङ्कर नित्यं भज गौरीशं गौरीशं भज मन्दमते दारापत्यं क्षेत्रं वित्तं देहं गेहं सर्वमनित्यम् इति परिभावय सर्वमसारं गर्भविकृत्या स्वप्नविचारं भज गौरीशं गौरीशं भज मन्दमते मलवैचित्ये पुनरावृत्तिः पुनरपि जननी जठरोत्पत्तिः पुनरप्याशाकुलितं जठरं किं नहि मुञ्चसि कथयश्चित्तं भज गौरीशं गौरीशं भज मन्दमते माया कल्पितमैन्द्रं जालं नहि तत्सत्यं दृष्टिविकारं ज्ञाते तत्त्वे सर्वमसारं मा कुरु विषयविचारं भज गौरीशं भज मन्दमते रज्जौ सर्पभ्रमणारोपस् तद्वद् ब्रह्मणि जगदारोपः मिथ्या माया मोहविकारं मनसि विचारय बारं भज गौरीशं भज मन्दमते अध्वरकोटि गंगा गमनं कुरुते योगं चेन्द्रियदमनं ज्ञानविहीनः सर्वमतेन न भवति मुक्तो जन्मशतेन भज गौरीशं भज मन्दमते सोऽहं हंसो ब्रह्मैवाहं शुद्धानन्दस्तत्त्वपरोऽहम् अद्वैतोऽहं सङ्गविहीने चेन्द्रिय आत्मनि निखिले लीने भज गौरीशं भज मन्दमते शङ्कर किङ्कर मा कुरु चिन्तामणिना विरचितमेतत् यः सद्भक्त्या पठति नित्यं ब्रह्मणि लीनो भवति सत्यं भज गौरीशं भज मन्दमते। श्री चिन्तामणि विरचितं गौरीशाष्टकं सम्पूर्णम्।